अस्सलाम वालेकुम। बच्चों की तरबियत के हवाले से बाज़ वालिदैन बहुत फ़िक्रमंद होते हैं और बाज़ वालिदैन लापरवाही करते हैं। उन्हें कोई फ़िक्र नहीं होती। वो बच्चों को पैदा होने के बाद हालात के रहमो करम पे छोड़ देते हैं, स्कूल के हवाले कर देते हैं, मदरसे भेज देते हैं, एकेडमी भेज देते हैं। वो समझते हैं हमारी यही ज़िम्मेदारी थी और ये हम पूरी कर रहे हैं। याद रखिए, उंगली पकड़कर जिन्होंने चलाना हो बच्चों को, अगर वो हाथ छोड़ दें तो फिर जाने कौन कौन वो उंगली थाम लेता है और किस किस सिमत में ले जाता है, किस किस रास्ते पर ले जाता है और कौन कौन सी मंजिल तक पहुंचाता है। ये ख़तरनाक बात है, ये अलमिया है। जिन्हें हाथ थामना होता है वो हाथ छोड़ देते हैं, उंगली छोड़ देते हैं, तो फिर बेरारवी मुकद्दर बनती है। फिर उस उंगली को जिसने थाम लिया वो अपनी मर्ज़ी से जिधर मर्ज़ी है ले जाए। हम इस गुनाह का इर्तिकाब करते हैं कि हमने अपने बच्चों से गफलत बरती हुई है, हम उन्हें अपने करीब नहीं होने देते। आज 4-5 बातें ऐसी हैं जो मैं आपसे करना चाहता हूँ। पहली बात तो ये है कि अपने बच्चों को अपने करीब कीजिए, बच्चों को अपना कुर्ब दीजिए, उनको ये एहसास दिलाइए कि हम आपके सबसे ज़्यादा करीब हैं और हम वालिदैन इस ज़िम्मेदारी का एहसास रखते हैं कि हम उन्हें अपना कुर्ब फराहम करें, उनके करीब हों, उन्हें छुएं, उन्हें बिठाएं, उनसे बातें करें, उनसे गपशप करें, उनसे उनसे उनकी कारगुजारी पूछें कि आज सारे दिन में क्या किया है, आपकी सेहत कैसी है, आपने दांत साफ़ किए हैं, नाखून काटे हैं, आपने मुंह साबुन से धोया है। आप उनसे दिन भर की कारगुजारी पूछें तो बच्चे महसूस करेंगे, अपने वालिदैन का कुर्ब महसूस करेंगे और वो अपने अंदर एक बेहतर तब्दीली लाएंगे। उनसे मशवरा कीजिए। ये दूसरी अहम बात है जो हमारे यहाँ बिल्कुल नहीं होती। हमारी उम्र 35-40 साल है और हमारा एक छोटा बच्चा है 6-7 साल का, हम उसको बच्चा समझते हैं। बाज़ बच्चे अक्ल में, दानाई में, समझ में इतने अच्छे होते हैं कि अगर उनसे मशवरा किया जाए तो बहुत अच्छा मशवरा देते हैं। मैंने अपने बच्चों को कहा कि हम कंपनी बाग चलते हैं, तो आओ आपका क्या मशवरा है। तो मेरा बड़ा बेटा बोला कि बाबा कंपनी बाग तो चूँकि कोरोना है और बाग 5 बजे बंद हो जाता है, हम झील पे चलते हैं, अस्करी झील पे चलते हैं जो एक बड़ा पार्क है मुल्तान में, तो वो 7 बजे तक खुला रहेगा। तो मशवरा करने से मुझे बड़ा फ़ायदा हुआ और बाकी ऐसा ही हुआ कि कंपनी बाग बंद था और हम फिर गाड़ी पर झील पर गए और वहाँ एंजॉय किया। बच्चों से मशवरा कीजिए। पहली बात, अपना कुर्ब दीजिए। आप घर में पेंट करवाने लगे हैं, आप घर में कोई पार्टी करने लगे हैं, आप बच्चों से मशवरा ज़रूर कीजिए। आप हतमी फ़ैसला आपका होगा, आपकी राय को अहमियत दी जाएगी, मगर आप मशवरे का माहौल घर में बनाएं, अपने बच्चों से मशवरा दें। जब आप मशवरा देंगे तो बच्चे बहुत खुशी महसूस करेंगे और वो सोचेंगे, गौर व फिक्र करेंगे मशवरा देने से पहले कि मुझे अब्बू को, अम्मी को क्या मशवरा देना चाहिए। आप उन्हें कुर्ब देंगे, उनसे मशवरा करेंगे तो आप इसके खातिर खा नताइज भी महसूस करेंगे और बड़े मस्बत और तामीरी नताइज हैं इसके। तीसरी बात यह है कि उन्हें अपनी उनकी अहमियत का एहसास दिलाइए कि आप हमारे घर के फ़र्द हैं, आप हमारे बेटे हैं, आप हमारी बड़ी बेटी हैं, आप हमारे दूसरे नंबर के बेटे हैं, बेटी हैं। हम आपको अहमियत दे रहे हैं, आपको अपने करीब रख कर, आपसे मशवरा करके, आपको साथ ले जाके हम आपको अहमियत दे रहे हैं। बच्चों को जब आप अहमियत देंगे, उन्हें ये एहसास दिलाएंगे कि आप उनको अहमियत देते हैं। कहीं ले जाना हो, कहीं पार्टी पे जाना हो, कहीं ताज़ियत पे जाना हो, कहीं शादी पे जाना हो, आप उनको जब साथ रखेंगे, आप उनको अहमियत देंगे, तो यकीन करें इसके भी शानदार आलीशान नताइज सामने आएंगे। और गाहे बगाए अगली बात, गाहे बगाए उनसे तबादला ख्याल कीजिए। मुल्क की सूरत हाल है, अमेरिकन इंतखाबात हैं, चाइना में कोरोना वायरस का फैलाव है, दुनिया भर में जो आलमी सूरत हाल है, पाकिस्तान में जो कौमी सूरत हाल है, आप उन पर तबादला ख्याल कीजिए, आप उनसे उनकी राय लेने की कोशिश कीजिए। अच्छा, ये जो वाक़या पेश आया, ये जो सूरत हाल है, इस मामले में तुम्हारी क्या राय है। मैं समझता हूँ, मेरी राय तो ये है, जब आप बच्चों से तबादला ख्याल करेंगे तो आप देखेंगे कि आपका बच्चा खुल के बोलता है, आपके बच्चा अपने अंदर की बात सामने लाता है और उसका विजन बड़ा होता है, उसकी जो परफॉर्मेंस है वो गैर मामूली हो जाती है, वो चीज़ों को बड़ा करके देखता है, उसके ख्याल में वसअत आती है,
اس کا تبادلہ خیال کرنے کے اندر اس کے اندر سیلف کانفیڈنس آتا ہے، اس کے اندر کا فیئر ختم ہو جاتا ہے، وہ اپنے آپ کو ایک اچھا اور باوقار اور بردبار اور فیصلہ ساز انسان سمجھتا ہے۔ وہ آپ سے تبادلہ خیال کر کے اپنی رائے بناتا ہے، اپنی رائے آپ کو دیتا ہے، اور آپ اس میں سمجھتے ہیں کہ یہاں لیک ہے، کمی ہے، کسی چیز کی خیال کی وسعت میں کمی ہے، آپ بھی اپنا اس سے مشورہ دے سکتے ہیں اور آپ صحیح صورتحال سے اس کو آگا سکتے ہیں۔ بچوں کے پاس فیکٹ فنگر بھی ہوتے ہیں، جب آپ تبادلہ خیال کرتے ہیں تو بچوں کے پاس نیا علم ہوتا ہے، آپ کے پاس پرانا علم ہے، وہ آپ سے تبادلہ خیال میں نئی نئی جو باتیں ہوتی ہیں وہ بھی لے آتے ہیں، اور تبادلہ خیال سے بہت ساری الجھنیں ختم ہوتی ہیں، بہت سارے مسائل ختم ہو جاتے ہیں، بہت ساری پریشانیاں دور ہو جاتی ہیں۔ اس لیے بچے سے جب آپ تبادلہ خیال کریں گے وہ اپنے دل کی بات بھی کرے گا، آپ کے ساتھ کوئی نہ کوئی ایسی بات کرے گا۔ اور آخری بات جو آج اس حوالے سے، اس موضوع کے حوالے سے، بچوں کی تربیت کے حوالے سے ہے، ماں باپ کو نصیحت کرنے کے حوالے سے ہے کہ آپ بچوں کے دل جیتنے کی کوشش کریں۔ بچے نے کوئی فرمائش کی ہے، کوئی خواہش کی ہے، کھیلنے کا کہا ہے، ساتھ چلنے کو کہا ہے، تو آپ یہ دیکھیں کہ اگر اس میں آپ کو کوئی ممانعت نہیں ہے، کوئی رکاوٹ نہیں ہے، تو آپ اس کا ساتھ دیں، اس کے ساتھ ہو جائیں، اور آپ اس حوالے سے اس کا دل جیتنے کی کوشش کریں گے۔ یاد رکھیں یہ جو چھوٹے چھوٹے کام ہیں، یہ بظاہر چھوٹے چھوٹے کام ہیں جو اکثر ہم سے نظر انداز ہوتے ہیں، ہماری غلطیوں کی وجہ سے، کوتاہی کی وجہ سے، غفلت کی وجہ سے، اور ہم پھر بعد میں گلہ دیتے ہیں کہ معاشرے نے، سماج نے میرے بچوں کو بگاڑ دیا، دوستوں نے بگاڑ دیا، صحبت نے بگاڑ دیا۔ اصل میں آپ نے انہیں قرب نہیں دیا ہوتا، ان سے مشورہ نہیں کیا ہوتا، آپ نے ان کو ان کی اہمیت کا احساس نہیں دلایا ہوتا، آپ نے گاہے بگاہے ان کے ساتھ تبادلہ خیال نہیں کیا ہوتا، آپ نے ان کا دل جیتنے کی کوئی کوشش بھی نہیں کی ہوتی۔ تو یہ 5 کام اپنی زندگیوں میں لے آئیں اگر آپ بچوں کی اچھی تربیت چاہتے ہیں، انہیں کامیاب انسان ہونا دیکھنا چاہتے ہیں، آپ انہیں دنیا اور آخرت میں کامیاب دیکھنا چاہتے ہیں، تو آپ یہ 5 چھوٹے چھوٹے کام کیجئے۔ پھر سے دہرا دیتا ہوں، آپ ان کو اپنا قرب دیجئے، ان کے قریب ہو جائیں، انہیں اپنے قریب کر لیں، ان سے مشورہ کریں اور ان سے مشورے میں ان کو شامل رکھیں، انہیں ان کی اہمیت کا احساس دلائیں، ان سے تبادلہ خیال کریں اور ان کا دل جیتنے کی کوشش کریں گے۔ امید کرتا ہوں یہ ویڈیو آپ کو پسند آئے گی، آپ اس ویڈیو کے پیغام کو اپنے دوستوں تک بھی پہنچائیں۔ آپ اس پیغام کو جب دوستوں تک پہنچائیں گے تو ان کی بھی اصلاح ہوگی، ان کی بھی ذہن کی بند جو سوچیں ہیں وہ کھل جائیں گی، اور ان کو بھی کرنے کے لیے تعمیری کام ملے گا۔ شکریہ، اللہ حافظ۔